अल्लाहुस्समद लम यलिद वलम यूलद वलम यकुल लहू कुफुवन अहद। सदकल्लाहुल अज़ीम। बंदएम परवरदिगारम उम्मत अहमद नबी सल्लल्लाहु दोस्तदारे चार यारम ताब औलाद अली मजहब हनफिया दारम मिल्लत हजरत खलील ज़ेर साये गौसे आज़म खाक पाए हर वली शहनशाह अर्दो समा बलगल उला बेकमालिही वस्फ़े ऊ रुखे वद्दुहा कशफत दुजा बेजमालिही कुरआन बाखला कश गवा हसनत जमीउ खिसालिही सदकन यकीनन रासिखन सल्लु अलैहि व आलिहि सल्लु अलैहि व आलिहि अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व मौलाना मुहम्मद व बारिक वसल्लम। निहायत वाजिबुल एहतराम मुजाहिद अहले सुन्नत फ़कीर हाफिज नसरुल्लाह सिकंदरी दामत बरकातुहुल आलिया, फ़कीर गुलाम कादिर सांद दामत बरकातुहुल आलिया ऐं असांजा मेहमान हाफिज नूर अहमद सिकंदरी दामत बरकातुहुल आलिया ऐं सना खान रसूल शायर शान मुस्तफ़ा डॉक्टर हाफिज जावेद अहमद सिकंदरी दामत बरकातुहुल आलिया ऐं मोहतरम जनाब मोहम्मद यामीन दामत बरकातुहुल आलिया, उन जी नात असांखे तमामु घणो पसंदि आई ऐं असांजे तरफ़ां इंतज़ामिया खे गुज़ारिश आहे त जे गुंजाइश हुजे त साईं मोहम्मद यामीन खां नात हिकिड़ी पढ़ाइजे। अदे रियाज़ अहमद जी नात बि असांखे ॾाढो पसंदि आई। सभई तैयार वेठा आहियो? हिते वेठा आहियो या पंहिंजे घरनि में मौजूद आहियो न? खिताब हज़रत अल्लामा मौलाना साईं मुफ्ती कुर्बान अली सिकंदरी दामत बरकातुहुल आलिया जो आहे। असां फ़कीर हुरमुजाहिद नसरुल्लाह सिकंदरी जे हुकुम ते तव्हांजे आॾो पेश थिया आहियूं। चंद लम्हनि जे लाइ तव्हां इन मां अंदाज़ो लॻायो त मां कुर्सी ते इन जे करे न वेठुसि त जीअं टाइम थोरो वठिजे। हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखो, ही प्रोग्राम अक़ीद अहले सुन्नत जे मौज़ू सां आहे। छा सा? त अहले सुन्नत वल जमायत जो अक़ीदो। सभ खां पहिरीं असांजो इहो अक़ीदो आहे त अल्लाह हिकु आहे।
अल्लाह हिकु आहे। सभई चओ अल्लाह। इहा ॻाल्हि असांखे कंहिं ॿुधाई? असां त मदरसनि में पढ़ियासीं त ख़बर पई, पर सभु त मदरसनि में कोन पढ़िया आहियूं न। को हारी आहे, को दुकानदार आहे, को कहिड़े धंधे सां वाबिस्ता या को कहिड़े धंधे सां वाबिस्ता या, पर ख़बर इहा आहे त अल्लाह ऐं इहा ख़बर हुजण त अल्लाह हिकु आहे। इहा शइ ज़ाहिर करे थी त असीं हिकिड़े अल्लाह जी इबादत करण वारा आहियूं। जेको मदरसे में न पढ़ियो, जेको हारी आहे, दुकानदार आहे, कारोबारी आहे, मुख़्तलिफ़ दुनिया जे कमनि कारनि में मसरूफ़ आहे, सभु कंहिंखे ख़बर आहे। जवान खे ख़बर आहे, पोढ़े खे ख़बर आहे, ॿार खे ख़बर आहे त अल्लाह हिकु आहे। जंहिं शइ जी ख़बर असांखे अज़ ख़ुदि पइजी वई, कंहिंजे ॿुधाइण खां सवाइ, कंहिंजे पढ़ाइण खां सवाइ, कंहिंजे सेखारण खां सवाइ असांखे ख़बर आहे त अल्लाह हिकु आहे। पोइ जेकॾहिं को तव्हांखे चवे त नऊज़ बिल्लाह तव्हीं मुशरिक आहियो, त इहा ज़्यादती आहे या न आहे? समझ में अचे थी ॻाल्हि? छो त मुशरिक त उनखे चइबो आहे जेको चवे त अल्लाह हिकु नाहे, अल्लाह घणा आहिनि। जंहिंजो नज़रियो, अक़ीदो, सोच इहा हुजे त अल्लाह घणा आहिनि, तॾहिं असीं चऊं त उहो मुशरिक आहे। जॾहिं असीं चऊं था त अल्लाह हिकु आहे, अल्लाह खे हिकु करे मञूं था, अल्लाह खे हिकु करे समझूं था, त मुसलमान जे घरनि में असीं पैदा थिया आहियूं, असांजो अक़ीदो आहे अल्लाह हिकु आहे, त तव्हां मूंखे ॿुधायो त असीं मुसलमान आहियूं या मुशरिक आहियूं? अल्हम्दुलिल्लाह असीं मुसलमान आहियूं। असांजो अक़ीदो पहिरियों इहो आहे त अल्लाह हिकु आहे। पोइ जेकॾहिं को सुमरो माण्हू आहे, उनखे केरु चवे त तूं कलोड़ो ई, कावड़ लॻंदी या न लॻंदी? केरु चांडियो ज़ात जो आहे, उनखे केरु चवे तूं ख़ासकेली आहीं, कावड़ लॻंदी न लॻंदी? पर केरु असांखे चवे त तव्हीं मुशरिक आहियो, हालांकि असीं मुसलमान आहियूं, त इहा कावड़ जहिड़ी ॻाल्हि आहे या न आहे? अमल न हुजण, अमल घटि हुजण अलॻि शइ आहे। ईमान इस्लाम अलॻि शइ आहे। केरु नमाज नथो पढ़े, रोज़ो नथो रखे, ज़कात नथो ॾे, हज नथो अदा करे, क़ुरान नथो पढ़े, गुनाहगार पंहिंजी जाइ ते आहे, पर उहो मुसलमान त आहे न। पर मां अव्हां खां पुछण थो चाहियां, केरु मुसलमान न हुजे, रोज़ो रखे कहिड़े कम जो, नमाज पढ़े कहिड़े कम जी, हज करे कहिड़े कम जो, छो त उहो मुसलमान ई कोन्हे।
त अमल पोइ आहे, ईमान पहिरीं आहे। ईमान पहिरीं, अमल पोइ आहे। क़ुरान मजीद में जिते बि ईमान ऐं अमल जो ज़िक्र आहे, गॾु ज़िक्र थियल आहे। प्रोग्राम त सवेर शुरू थियो आहे, त हींअर ई थकिजी पिया आहियो। क़ुरान में ईमान ऐं अमल जो जिते बि ज़िक्र थियल आहे, गॾु थियल आहे। पर जिते ज़िक्र गॾु थियल आहे, उन में पहिरियों नालो ईमान जो आहे, अमल जो पोइ नालो आहे। मां हिकु ॿ आयत पढ़ी थो ॿुधायां त तव्हांखे ख़बर पवे त ईमान जो ज़िक्र पहिरीं आहे, अमल जो ज़िक्र पोइ आहे। वल अस्र इन्नल इंसान लफी खुस्र इल्लल्लज़ीना आमनू व अमिलुस सालिहात। हिन जाइ ते ईमान पहिरीं, अमल पोइ। वत्तीन वज़्ज़ैतून वतूर सीनीन वहाज़ल बलदिल अमीन लक़द ख़लक़नल इंसान फ़ी अहसन तक़वीम ثم رددناه أسفل سافلين إلا الذين آمنوا وعملوا الصالحات۔ अहिड़े नमूने सां जंहिं बि जाइ ते ईमान ऐं अमल जो ज़िक्र थियो आहे, अॻ में ईमान जो ज़िक्र आहे, पोइ अमल जो ज़िक्र आहे। अञा तव्हांखे खोले थो सम्झायां। ईमान जो मिसाल अथव थुड़ वांगुरु, वण जो थुड़ थींदो आहे न, ऐं अमल जो मिसाल अथव टारी। ईमान थुड़ ऐं अमल छा आहे, टारी। तव्हां टारीअ खे वण मां कटियो, हिकिड़ो ॾींहुं टारी साई रहंदी, ॿ ॾींहं रहंदी, 3 ॾींहं रहंदी, नेठ सुकी वेंदी। छो त थुड़ खां अलॻि आहे। माना जेको अमल ईमान खां अलॻि आहे, उहो अमल हिकिड़ो ॾींहुं साओ रहंदो, 2 ॾींहं 3 ॾींहं, नेठ उहो अमल सुकी वेंदो, सड़ी वेंदो। पर तव्हां वण जी टारी कटे छॾियो, थुड़ सुकी वञे, पर का हिकिड़ी थुड़ जी तंद बि साई रहंदी, उनखे केरु अची पाणी ॾींदो त उहो थुड़ बि साओ थी वेंदो। असांजो चवण आहे त पहिरीं ईमान आहे। ईमान जेकॾहिं सलामत आहे, अमल घटि या वध कंहिं अल्लाह वारे जी नज़र पइजी वेंदी। जीअं पाणीअ सां सुकल थुड़ बि साओ थी वेंदो आहे, जेकॾहिं ईमान कमज़ोर थी वञे, कंहिं अल्लाह वारे जी नज़र पइजी वञे,
इहो ईमान ताज़ो थी वेंदो ईमान ताज़ो थी वेंदो त इहे अमल जूं टारियूं पाण ई सायूं थी वेंदियूं जेकॾहिं कंहिंखे ॿी ज़ात सॾण सां कावड़ लॻे थी त मुस्लमान तोखे केरु मुशरिक थो सॾे छो कावड़ कोन थी लॻई खिली ॾंद कढी बसि जान थो छॾाई तोखे ख़बर आहे त हुन केॾी वॾी गार ॾेई वियो तोखे ईमान ऐं मुस्लमानीअ मां कढी वियो बाक़ी तुंहिंजे लाइ छा बचो जेको तोखे चवे त तूं मुशरिक आहीं गिरेबान मां हथ विझी तूं उनखे चइजां मुंहिंजो अक़ीदो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह ओ मुला मूंखे फतवा दे त मां मुस्लमान आहियां या मुशरिक आहियां असां कलमो पढ़ूं था अल्लाह खे हिकु करे था मञूं असांजो अक़ीदो आहे अल्लाह हिकु आहे अल्लाह ॾाढा ॻाल्हायो अल्लाह हिकु कुल हुवल्लाहु अहद ए हबीब फरमात अल्लाह हिकु आहे असांजो अक़ीदो आहे अल्लाह हिकु आहे अल्लाह हिकु आहे असांजो पहिरियों अक़ीदो आहे जंहिंजो इहो अक़ीदो कोन्हे को उहो मुस्लमान थी कोन थो सघे ईमान छाखे चइबो आहे इक़रारुम बिल्लिसान व तस्दीकुम बिलक़ल्ब दिल जी तस्दीक ऐं ज़ुबान जे इक़रार सां जेको ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह पढ़े तो वो मुसलमान आए अदा हदीस पाक में आ अफजलुज जिक्र ला इलाहा इल्लल्लाह भले में भलो जेको जिक्र था ना वो ला इलाहा इल्लल्लाह है भले में भलो जेको जिक्र चाहे ला इलाहा इल्लल्लाह है अदा तबलीग कंदा बिस्तरा खणंदा गोठन में वींदा मानन के चवंदा कलमो पढ़ो कलमो पढ़ो कलमो पढ़ो मुसलमान त असीं अगे आयो केड़ो मुसलमान आज के चइजे कलमो पढ़ ऐं उहो न पढ़े छो त भली शइ आहे पोइ जेकॾहिं उन जे चवण सां केरु कलमो पढ़ंदो आहे हू उनखे लिखंदा आहिनि त असां हिनखे नओं मुसलमान कयो आहे या उन जी केॾी वॾी ग़लती आहे असीं अॻ में मुसलमान आहियूं पर तो भली शइ जी ॻाल्हि कई आहे तॾहिं तुंहिंजे चवण ते कलमो पढ़ियो आहे इन कलमे पढ़ण खे तूं चवीं थो त असीं नवां मुसलमान थिया आहियूं न मां तव्हांखे साबित करे थो ॾेखारियां ही दर दर ते माण्हुनि खे कलमे पढ़ाइण वारा पाण कलमो पढ़ंदा ई न आहिनि मां तव्हांखे ॿुधाए थो साबित थो करे ॾेखारियां ही कलमो कोन पढ़ंदा आहिनि हदीस में आ अफजलुज जिक्र ला इलाहा इल्लल्लाह भलो जिक्र ला इलाहा इल्लल्लाह है असांजे अहले सुन्नत वल जमायत जे मस्जिदन में वञो नक्शबंदन जी मस्जिद हुजे कादिरन जी हुजे सोहरवर्दन जी हुजे चिश्तियन जी हुजे केड़े भी सिलसिले वारे जी मस्जिद में वञो फर्ज नमाज सलाम अलैकुम व रहमतुल्लाह इमाम सलाम वराईंदो आहे उन खां बाद में सॼी जमायत अल्लाह जो जिक्र कंदी आहे असां बि कंदा आहियूं या न आहियूं कंदा
गॾिजी कंदा आहियूं ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह। मां तव्हांखे किराओ मां थो ॾियां हिननि जे मस्जिदुनि में वञी करे ॾिसो फर्ज़ निमाज़ खां पोइ ला इलाहा इल्लल्लाह पढ़नि था या नथा पढ़नि। जेकॾहिं ला इलाहा इल्लल्लाह जो तव्हांखे विर्द मिलंदो त अहले सुन्नत वल जमाअत जे मस्जिदनि में मिलंदो। तहीं ॿियनि खे कलमो पढ़ायो पाण जो नथा पढ़ो। ला इलाहा इल्लल्लाह जो विर्द छो नथा कयो? इहो ज़िक्र आहे। इहो ज़िक्र के सिलसिला आवाज़ सां कंदा आहिनि नक्शबंदी सिलसिला वरी आस्ते कंदा आहिनि माना कल्ब में दिल में ज़िक्र कंदा आहिनि। त इहो ज़िक्र जेको आहे ला इलाहा इल्लल्लाह ला इलाहा इल्लल्लाह जी माना जी ख़बर अथव न? माना इन जी माना आहे नाहे को बि इबादत जे लाइक़ मगर हिकिड़ो अल्लाह। इन जी माना इहा आहे। ठीकु आहे। हाणे मूंखे तव्हां ॿुधायो जेके न असांखे चवनि था तव्हीं मुशरिक आहियो नऊज़ बिल्लाह कंहिं चवण सां कुझु कोन थींदो। हाणे तव्हांखे मां साबित करे थो ॾेखारियां त इहो अक़ीदो कंहिंजो आहे त अल्लाह हिकु आहे केरु ॿियो इबादत जे लाइक़ न आहे। इहो अक़ीदो कंहिंजो आहे? इहो अक़ीदो अहले सुन्नत वल जमाअत जो आहे ऐं इहो अक़ीदो असांखे कंहिं सेखारियो आहे? अल्लाह वारनि सेखारियो आहे। ज़िक्र ख़फ़ी तव्हांखे अल्लाह वारनि वटि मिलंदो। ज़िक्र जल्ली तव्हांखे अल्लाह वारनि वटि मिलंदो। सुलूक जा सबक तव्हांखे अल्लाह वारनि वटि मिलंदा। तरीक़त जा तरीक़ा तव्हांखे अल्लाह वारनि वटि मिलंदा। मारिफत जूं मंज़िलूं तव्हांखे अल्लाह वारनि वटि मिलंदियूं। ख़ुदा जो कसम आहे हज़रत पीर साईं रोज़े धनी रज़ी अल्लाह ताला अन्हु खां वठी करे दुनिया जे तख़्ते ते हिन धरतीअ ते अल्लाह जे ज़िक्र खे आम कयो आहे त ख़ुदा जे वलियनि आम कयो आहे। या रसूल अल्लाह हक चार या दम दस्तगीर। कादरी सिलसिले जूं 4 तस्बीहूं आहिनि रोज़े धणी जी जमायत में। तहजुद नमाज़ खां पोइ मगरिब खां पोइ 2 दफ़ा ज़िक्र कयो वेंदो आहे। हर टाइम ते 4 तस्बीहूं पढ़ियूं वेंदियूं आहिनि। ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह अल्लाह हू 4 तस्बीहूं पढ़ंदा आहिनि। ॾींहं में 2 दफ़ा इहो ज़िक्र हलंदो आहे। अरे जेके सुबुह शाम रब जी वहदानियत जी प्रचार कनि तूं उन्हनि खे मुशरिक थो चई। मिर्ज़ा कलीच बेग जहिड़े माण्हू चयो आहे रोज़े धणीअ जो ज़मानो सिंध न कॾहिं अॻे ॾिठो न पोइ ॾिसंदी। रोज़े धणी जी जमात ज़िक्र कंदे जॾहिं कंहिं जबल खां गुज़र कंदी हुई उहो जबल बि ज़िक्र कंदो हो। कंहिं वण वटां गुज़रंदी हुई उहो वण बि ज़िक्र कंदो हो। जंहिं दीवार खां मटंदा हुआ उहा दीवार बि ख़ुदा जे ज़िक्र में मसरूफ़ थी वेंदी हुई। अरे जिन्हनि जे ज़िक्र खे ॿुधी करे दीवारूं ज़िक्र कनि वण ज़िक्र कनि जबल ज़िक्र कनि उहा जमायत का मुशरिक थी थी सघे? सुबुह शाम जेके अल्लाह जो ज़िक्र कनि मां तव्हांखे लिखी थो ॾियां हिननि जो को पीर खानो ॾेखारियो को खानका हिननि जी ॾेखारियो का हिननि जी दरगाह ॾेखारियो का हिननि जी मस्जिद ॾेखारियो का हिननि जो मदरसो ॾेखारियो जंहिंमें अल्लाह जो ज़िक्र थींदो हुजे। तव्हीं त ख़ुदा जे ज़िक्र खां झलण वारा हो। अॻे सलात खां झलींदा हुयो हाणे वरी ज़िक्र खां था झलियो। हाणे वरी ज़िक्र खां था झलियो। भई जेको माण्हू अल्लाह जे ज़िक्र खां थो झले तव्हीं उनखे छा चवंदो? उनखे तव्हीं छा सम्झंदो?
अल्हम्दुलिल्लाह असांजो अक़ीदो आहे अल्लाह हिकु आहे। ऐं असीं सिर्फ़ चवंदा न आहियूं बल्कि करे बि ॾेखारियूं था पंहिंजे अक़ीदे खे। उहा शइ विर्द तौर वज़ाइफ़ तौर असीं कंदा बि आहियूं। इन्हनि जूं फतवाऊं किताब जिन्हनि जैन ते हिननि झलियो आहे त फर्ज़ खां पोइ ज़िक्र छाजो आहे, छो था ज़िक्र कयो? अदा फर्ज़ खां पोइ जेकॾहिं ज़िक्र जाइज़ न आहे तुंहिंजे चवण मुताबिक़, हालांकि हदीस में साबित आहे, भला हूअं त तूं वेही करे ॾेखार न ज़िक्र। इहा फर्ज़ निमाज़ जी हिकिड़ी अड़ी तो ॾिनी आहे, बल्कि हूअं त केॾी महिल करे ॾेखार न। ख़ुदा जो कसम आहे रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जा मुखालिफ़ हुआ के मुल्ला पीर साईं रोज़े धणीअ सां मुनाज़रो करण जे लाइ अची रहिया हा। सुबुह जो असुर वेल उन्हनि हिकिड़नि औरतुनि खे ॾिठो जिन्हनि जे मथे ते गाघरूं हुयूं, खीर वारियूं लस्सीअ वारियूं गाघरूं हुयूं, वञनि पियूं। निमाज़ जो टाइम थी वियो आहे, उन्हनि निमाज़ पढ़ियो, निमाज़ खां बाद में ज़िक्र कयो, चाश ताईं इशराक उन्हनि निमाज़ पढ़ी करे उथण लॻियो। उहे मुल्ला था पुछनि केरु आहियो? चवनि थियूं असां रोज़े धणीअ जूं मुरीदियाणियूं आहियूं। चवण लॻा जंहिंजे मुरीदियाणियुनि में निमाज़ ज़िक्र इशराक जी एॾी पाबंदी आहे, उन्हनि जे पीर सां कहिड़ा मुनाज़रा कंदासूं असां? हकीकी रस्तो, सही दर्स, सही गस, सही सबक ॾिनो आहे अल्लाह जे वलियनि जी जमायत ॾिनो आहे। कलंदर किरोड़नि खे रंग लाए छॾियो। हा भेटाई खुदा जी ख़ल्क़ खे हिदायत ॾेई छॾी। रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी नज़र कई माण्हू जेके मुसलमान कोन हा उन नज़र सां मुसलमान बणिजी विया। अल्लाह जे वलियनि जी सोहबत में जेको अचे थो रंगजी थो वञे, बाशरा बणिजी थो वञे, मथे उघाड़ो दस्तार अची थी वञे, सुहारी अची थी वञे, नमाज़ी बणिजी थो वञे, उहो माण्हू पाबंद थी थो वञे अमलनि जो। मुंहिंजा प्यारा अज़ीज़ दोस्तो, दीन जी ख़िदमत ऐं तबलीग कई आहे त अल्लाह वारनि कई आहे न। पेट सां पत्थर ॿधा आहिनि त अल्लाह वारनि ॿधा आहिनि। मुशरिकनि गैर मुस्लिमनि सां उन्हनि जूं तकलीफ़ूं सठियूं आहिनि त अल्लाह वारनि सठियूं आहिनि। अदा ॾुखनि बुखनि में निभायो आहे त अल्लाह वारनि निभायो आहे। पोइ अल्लाह साईं अहिड़नि पंहिंजे वलियनि जी जमायत जे लाइ सूरह फातिहा जे अंदरि रब करीम फरमायो, दुआ घुरो, इहदिना सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम। ए मुंहिंजा मौला, असांखे उहो रस्तो ॾेखार जंहिं रस्ते ते हलण वारनि जे मथां तुंहिंजा इनाम आहिनि। नबियनि जे मथां अल्लाह जा इनाम, सिद्दीकीन जे मथां अल्लाह जा इनाम, सालिहीन जे मथां अल्लाह जा इनाम, शुहदा जे मथां अल्लाह जा इनाम। असां रब खां दुआऊं घुरंदा आहियूं, मौला असांखे नबियनि जो तरीक़ो अता फरमा, सालिहीन जो रस्तो असांखे अता फरमा, शहीदनि जो असांखे रस्तो ॾेखार, सिद्दीकीन जो रस्तो असांखे ॾेखार। असां दुआ घुरंदा आहियूं त अल्लाह असांखे इन्हनि जे कढ लाथो आहे। को कलंदर जो पोइ लॻा त को भेटाईअ खे मञण वारो आहे, को दाता कंज बख़्श खे मञण वारो आहे, को रोज़े वारे खे मञण वारो आहे, त को पीर मिठा खे मञण वारो आहे। मुंहिंजा अज़ीज़ दोस्तो, ही अल्लाह जा कामिल वली हा,
अहिड़ा कामिल वली, अहिड़ा कामिल वली हा, अहिड़ा कामिल वली हा। सिलसिले नक्शबंदिया जो अगवान आहे ख्वाजा बहाउद्दीन नक्शबंदी रहमतुल्लाह अलैहि ताला। हिकड़े रस्ते खां लंघियो पे वया, हिकड़े कुंभर जी आवी ऐं बठी हुई। अल्लाह जे कामिल वली नजर जो कई, उन बठीअ में पियल कच्चा थांव पची वया। हर थांव ते अल्लाह जो लफ्ज़ लिखजी वियो। सुभान अल्लाह, माशाअल्लाह, तमाम भली कई आहे, पर मुआरी ॻाल्हि खां घटि कई अथव। मुंहिंजी ॻाल्हि जो वज़न अञा मथे आहे। थकजी पिया आहियो जा, हथ मथे कयो जेके थकजी पिया आहियो। मूंखे उमेद आहे तव्हां थकबो कोन। भई हिकड़ी नज़र सां जेकॾहिं कच्चा थांव, कच्ची मिट्टी पची वञे ऐं हर हिक जे मथां जेकॾहिं लिखजी अचे लफ़्ज़ अल्लाह, कुंभर जो ॾिठो त ही त को वॾे कमाल वारो बुज़ुर्ग आहे। पोइ लिखे उनखे हिकिड़ो शेर चवे थो, ए शाहे नक्शबंद नक्शे मराबे बंद, नक्शे चुन्नी बेबंद के खल्क गोयद नक्शबंद। ओ अल्लाह जा कामिल वली जियां इने थावन जे मथां अल्लाह जो लफ्ज़ तो लिखियो आहे, इएं मुंहिंजी दिल ते बि अल्लाह जो इस्म लिखियो वञे। नक्शबंद माना नक्श चिटण वारो, नक्श ठाहण वारो। तॾहिं करे असां चवंदा आहियूं, निगाहे वली में वो तासीर देखी, बदलती हजारों की तकदीर देखी। माण्हू चवंदा आहिनि वली आहिनि किथे, वली आहिनि किथे। असां चवंदा आहियूं तोखे कंहिं वलीअ जा हथ लॻाना आहिनि। हा, जेको बाबा थांव सिधो करे झलींदो पवंदो उन थांव में न, उबते थांव में पवंदो छा कुझु। तव्हां थांव सिधो कंदो न त इंशाअल्लाह ताला वलियुनि जो फैज़ पवंदो उन में अल्लाह जे वलियुनि जो फैज़ पवंदो। कई ॻाल्हियूं आहिनि, केतिरो ई मवाद आहे, केतिरो ई मवाद आहे। पर मूं हिकिड़ी ॻाल्हि ॾिठी आहे साईं, हिते ॼणा वेंदो आहियां चवंदो आहियां 10 मिंट वठां थो, पर माण्हू वरी जेके ॿाहिरां दर जे साम्हूं अची बीह रहंदा आहिनि न, पोइ टाइम वधी वेंदो आहे। तव्हांजी मोहबत वारी मोट जॾहिं मिलंदी आहे न, दिलि चवंदी आहे त ॿ चार ॻाल्हियूं अञा बि तव्हांखे ॿुधायो वञा। चवण जो मक़सदु इहो आहे त इस्लाम जी सही ख़िदमत जिन्हनि कई आहे उहे अल्लाह जे वलियुनि कई आहे, बुज़ुर्गनि कई आहे। जेको सुबुह शाम अल्लाह जो ज़िक्र कंदो, छा उन जे ज़बान में असर न हूंदो? सुबुह शाम जेको दुरूद पढ़े, छा उन ज़बान में असर न हूंदो? सुबुह शाम जेको हराम खां परे हलाल जे वेझो हुजे, छा उन जे वाइद नसीहत में असर न हूंदो? अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर। मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां थो। क़ुरान शरीफ़ अल्लाह जो किताब आहे, उन में जेका शइ आहे, कंहिं बि इंसान खे ताक़त न आहे त उन ॻाल्हि जे बरख़िलाफ़ पंहिंजी ॻाल्हि हलाए सघे। ठीकु आहे, क़ुरान अल्लाह जो किताब आहे। क़ुरान शरीफ़ खां बाद में दुनिया में जेकॾहिं कंहिं किताब जो शान आहे त बुखारी शरीफ़ जो आहे। कंहिंजो? ॾाढा चओ, कंहिंजो शान आहे? बुखारी शरीफ़ जो।
उहा बुखारी कंहिं लिखी? इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैहि ताला। जॾहिं साईं जो विसाल थियो हो न, साईं जो जॾहिं विसाल थियो हो, उन जी कब्र मां मुश्क अंबर खां मथे खुशबू पई। बल्कि अॼु ताईं इमाम बुखारीअ खे 100 साल कई सदियूं गुज़री वयूं, पर जिन्हनि इमाम बुखारीअ जी तुर्बत जी ज़ियारत कई आहे उहे चवनि था उहा खुशबू अॼु बि इमाम बुखारीअ जे कब्र जी मिटीअ मां अचे थी। पोइ तंहिंजे करे असीं चवंदा आहियूं न, ज़मीन मैली नहीं होती, ज़मन मैला नहीं होता, मोहम्मद के गुलामों का कफन मैला नहीं होता। उन्हनि जो कफन बि मेरो कोन थींदो आहे। इहो आशिकनि जो शान आहे, रसूलुल्लाह जे हुबदारनि जो शान आहे। अचो मां तव्हांखे आख़िर में ला इलाहा इल्लल्लाह जे मुतालिक़ असांजे सिंध सुहारीअ जे अज़ीम आशिक रसूल हाजी गुलाम नबी महेसर जो हिकिड़ो ॿोल थो ॿुधायां। उहे ज़लील न थिया न थींदा ज़माने में, जनी बे आहे चयो ला इलाहा इल्लल्लाह हो, ला इलाहा इल्लल्लाह। यो अल्लाह जो ज़िक्र एडे वडे पावर वारो थो, एडी वडी ताकत वारो थो। खुदा जो कसम आहे, दुनिया सॼी जा तव्हां साबुण गॾु कयो, खारूं गॾु कयो, केमिकल गॾु कयो, तव्हां दुनिया सॼी जा उहे शैम्पू गॾु कयो, कंहिं नान मुस्लिम हिंदू कोली भी लॻे, समुंड जे पाणीअ सां दुनिया सॼीअ जे साबुणनि सां धो, पर पाक न थी सघंदो। तव्हां दरिया सॼो न जे मथां वहाए छॾियो, पाक न थींदो। तव्हां दुनिया जा केमिकल उन जे मथां इस्तेमाल कयो, पाक न थींदो। पर अचो मां तव्हांखे थो ॿुधायां उहो पाक कीअं थींदो। 70 साल जो को गैर मुस्लिम हुजे, 80 साल जो को गैर मुस्लिम हुजे, 50 साल जो को हिंदू बाणियो हुजे, पर दिल जी सच्चाईअ सां इन ज़ुबान सां चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। इन कलमे जी बरकत सां जिते समुंड उनखे पाक न करे सघनि, दरिया पाक न करे सघनि, उते इहा सिट उनखे पाक करे छॾींदे। असीं उन कलमे जे पढ़ण वारा आहियूं, असीं उन कलमे खे मञण वारा आहियूं। असांखे रसूलुल्लाह इहा ॻाल्हि सेखारी आहे, नबियनि इहा ॻाल्हि सेखारी आहे, गौसुल आज़म इहा ॻाल्हि सेखारी आहे, असांखे मुर्शिदनि इहा ॻाल्हि सेखारी आहे। खुदा जो कसम आहे, कामिल मुर्शिद जी इहा ताक़त आहे, जॾहिं सकरात में तुंहिंजो ईमान ख़तरे में हूंदो, उते मुर्शिद जेकॾहिं कामिल हूंदो त ईमान बचाइण वारो उहो उते अची पहुचंदो। अल्लाहु अकबर, या रसूल अल्लाह, हक चार या दम दस्तगीर। तव्हां चवंदो साईं ॻाल्हि करे, आख़िरी चई वरी थो ॻाल्हि करे। अब असां सिंधी आहियूं, मोकिलाइण खां पोइ बि वरी 2-3 मिंट बीह वेंदा आहियूं, मोकिलाईंदे मोकिलाईंदे वरी अधु कलाक वठी वेंदा आहियूं ॿियो बि।
सही आहे न? जुम्मे जो ॾियारो आहे, पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु वाइज़ पे फरमायूं, कामिल मुर्शिद उहो वा मुरीद जे कॾहिं सकरात जे टाइम में ईमान उन जो ख़तरे में हुजे त मुर्शिद उन खे चइबो आहे जो ईमान उन जो बचाए। साईं छा फरमायो त मुर्शिद कामिल उहो आहे जो पंहिंजे मुरीद जो सकरात जे टाइम ते ईमान बचाए। हिकिड़ो फ़कीर हो कच्छ भुज जो, कच्छ भुज माना थर, उफट थर। थर हिकिड़ो वसंदी वारो बि आहे, कुझु वसूं आहे, पर उते तमामु घणी तकलीफ़ आहे। फ़कीर दिल में सोचो त मां कच्छ भुज जो आहियां, किथे रोहड़ी मूं वटि मुर्शिद पुॼंदो अलाए न, पर असांजो ईमान आहे मुर्शिद उहो आहे जेको मुरीद जे दिल जे हाल खे मालूम करे। हा दा पीर साईं रोज़े धणी रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था, ओ फ़कीर ही कच्छ त मुंहिंजी हिते आ, मुंहिंजो हथ उन खां बि अॻिते आहे। अदा उन टाइम ते ईमान जेकॾहिं बचाईंदो त मुर्शिद बचाईंदो। ही जेके माण्हू केॾी महिल हेॾे केॾी महिल हेॾे केॾी महिल हेॾे पिया वञनि न, इन जो सबबु इहो आहे त असां अलाह वारनि जी दामन खे अञा मज़बूतीअ सां कोन वरितो आहे। मां तव्हांखे मिसाल ॾेई सम्झायां, तव्हां हिकिड़ो कागज़ जो टुकड़ो या पन विच ते रखो, ओलह जी हवा ईंदी उन पन खे खयों वेंदी, उत्तर जी हवा उनखे ओॾे खणी वेंदी, ओलह जी हवा उनखे ओॾे खणी वेंदी, जेॾां जी हवा ईंदी उनखे ओॾां खणी वेंदी। पर जेकॾहिं उन पन ऐं पने जे मथां को तव्हां नंढड़ो पत्थरड़ो रखी छॾींदो, हवा काॾां जी बि हूंदी त उहो पनो पंहिंजी जाइ ते पियो हूंदो। अहिड़े नमूने सां ही दिल आहे, या दिल जेकॾहिं ख़ाली पई हूंदी, जेको ईंदो इन दिल जे मथां वेहंदो वेंदो, पर जॾहिं कंहिं अल्लाह वारे जो इन दिल जे मथां हथ पइजी वेंदो, इहा दिल मज़बूत थी वेंदी, पोइ इहा दिल चाह ऐं बोतल जे पोयां कोन भॼंदी। उहा दिल काबू थी वेंदी। उन दिल खे केरु हथ चुरांदो न सां न करे सघंदो। त मुंहिंजा प्यारा अज़ीज़ दोस्तो, इहो सिर्फ़ नतीजो इन शइ जो आहे जो असां कंहिं अहलुल्लाह कामिल वलीअ जे दामन में पंहिंजा हथ कोन विधा आहिनि। जेकॾहिं पंहिंजो सिलसिलो पाण अल्लाह वारे सां जेकॾहिं जोड़े छॾींदासूं न, इंशा अल्लाह ताला केॾो बि वॾो तूफ़ान खणी छो न हुजे, केॾो वॾो सैलाब खणी छो न हुजे, पर उन अल्लाह वारे दरवेश फ़कीर खे को लोॾो ई कोन ईंदो। अहिड़ी मज़बूती ॾेखारियो, अहिड़ा मुनज़्ज़म ऐं मज़बूत थी वञो। सुबुह शाम अल्लाह जो ज़िक्र कयो, सिलसिलो जेको भी आ, मुर्शिद जेके भी आहिनि, तव्हांखे जेको भी ज़िक्र जो तरीक़ो ॿुधाइनि उन तरीक़े खे अपनायो। ख़ुदा जो कसम आहे, ही ज़िक्र अहिड़ी शइ अथव। तव्हां डॉक्टरनि ॾे वेंदा आहियो, डॉक्टर दवा ॾींदा आहिनि, पोइ अॼुकल्ह घणो रवाज आहे, जिन्हनि जो वास्तो हूंदो
एंटीबायोटिक दवाऊं ॾींदा आहिनि अॼुकल्ह। एंटीबायोटिक माना 2-3 बीमारियुनि ते माना जेका शइ लॻे, घणनि ते 2-3 बीमारियुनि ते जेका शइ लॻे न उनखे चइबो आहे एंटीबायोटिक। पर मां अॼु साईं जी मौजूदगी में तव्हांखे हिकिड़ी एंटीबायोटिक दवा ॾियो थो वञा। उहा दवा 99 बीमारियुनि ते लॻंदी आहे। घणनि बीमारियुनि ते? अॼु ताईं साइंसदाननि अहिड़ी दवा ठाही ई कोन्हे का जेका 99 बीमारियुनि खे लॻे। पर ॾिसो त अल्लाह वारनि वटि इहा दवा आहे, रसूलुल्लाह वटि इहा दवा आहे, मोहम्मद मुस्तफा वटि इहा दवा आहे। मुअज्जमुल औसत जी हदीस पाक आहे, पाण फरमाइनि था अक्सिरो मिन कौले ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह जो विर्द घणो कंदा कयो। फ़इन्नहा कंज़ुम मिन कुनूज़िल जन्नते। छो त इहो जुमलो जन्नत जे खज़ाननि मां हिकिड़ो खज़ानो आहे। वइन्न फ़ीहा शिफ़ाउ तिस्अतुन व तिस्ईन दाअन व अदनाहा अलहम। इहो जुमलो 99 बीमारियुनि जे मथां लॻंदो आहे। नंढे में नंढी बीमारी जेका आहे अलहम, परेशानी, जंहिंखे असीं टेंशन चवंदा आहियूं। टेंशन जेका असांजे लाइ वॾे में वॾी बीमारी आहे। कंहिंखे औलाद जो टेंशन आहे, सुधरियल कोन्हे त उहो धार टेंशन आहे। पैसो आहे तॾहिं बि टेंशन आहे, नाहे तॾहिं बि टेंशन आहे। मोबाइल आहे तॾहिं बि टेंशन आहे, नाहे तॾहिं बि टेंशन आहे। जेका बीमारी असां जंहिंखे वॾे में वॾो मर्ज़ सम्झूं था न, उन 99 बीमारियुनि मां नंढे में नंढी बीमारी परेशानी ऐं टेंशन आहे। मूंखे ॿुधायो त जॾहिं नंढे में नंढी बीमारी जंहिंखे असीं वॾो सम्झंदा आहियूं त बाक़ी 98 बीमारियूं केॾियूं वॾियूं हूंदियूं। सभिनी ला इलाज मर्ज़नि जी दवा आहे, ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। इन जी माना ख़बर अथव छा आहे? इन जी माना उहा आहे जेको असांजो अक़ीदो, जेको असांजो अक़ीदो आहे। बुराई ऐं शर खे फेराइण वारो अल्लाह खां सवा ॿी का ज़ात नाहे। अल्लाह जी ताक़त खां सवा ॿी कंहिंजी बि ताक़त नाहे। बुज़ुर्ग फरमाइनि था रोज़ानो 100 दफ़ा जेको इन खे पढ़ंदो न कॾहिं बि ग़रीब न थींदो, मुहताज न थींदो, तंग दस्त न थींदो। जेको जेल में हुजे 1 लख दफ़ा पढ़े त उहो अल्लाह जे हुकुम सां जेल खां ॿाहिरि अची वेंदो। मुंहिंजा प्यारा अज़ीज़ दोस्तो, कुझु सुजाग थियो जेको तव्हां ते इल्ज़ाम हणे, एॾो वॾो इल्ज़ाम हणे, तव्हांखे ईमान मां कढी छॾे, तव्हां उन ते कुझु ध्यानु ॾियो। अल्हम्दुलिल्लाह असीं मुस्लमान आहियूं, असांजो ईमान, इस्लाम, अक़ीदो रसूलुल्लाह खां वठी करे अॼु ताईं सही साबित आहे, मिलावट कोन्हे, सही साबित आहे। छो त ही उहो तरीक़ो आहे जेको अल्लाह जे वलियन वारो तरीक़ो आहे। ऐं वली केर थींदा आहिनि? अल्लाह जा दोस्त हूंदा आहिनि। जेके अल्लाह जा दोस्त हूंदा अदा उहो सही तरीक़े वारा हूंदा न। ख़राब तरीक़े वारे खे अल्लाह पंहिंजो दोस्त कंदो? जंहिंजो रस्तो ख़राब हूंदो अल्लाह उनखे दोस्त कोन कंदो न। जंहिंखे ख़ुदा दोस्त थो करे माना उहो तरीक़ो सही आहे, उहो तरीक़ो सही आहे। त अल्हम्दुलिल्लाह असीं उन वलियन जा पैरोकार आहियूं। वधीक तव्हांखे साईं क़िबला मुफ्ती कुर्बान अली सिकंदरी दामत बरकातुल आलिया तव्हांखे सम्झाईंदा। ऐं 2-3 मिंटनि जे लाइ हाज़िर थियोसि, पर तव्हांजी मोहबत खे ॾिसी करे
ऐं थोरो असांजो बि टाइम वधी वियो भला जेकॾहिं मुंहिंजे तरफ़ां देरि थी हुजे त उहा बि मज़रत ख़्वाहियूं अल्लाह साईं तव्हांखे अज्र अज़ीम अता फरमाए वाखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।